اس بلیٹن کا آغاز کریں، آپ کو بتائیں جسٹس قاضی فائز عیسیٰ کے خلاف ریفرنس کا عدم ہونے کا یہ معاملہ ہے۔ جسٹس قاضی فائز عیسیٰ کی اہلیہ اور بچوں کا معاملہ ایف بی آر کو بھیجنے کے خلاف نظر ثانی درخواست دائر کی جائے گی۔ جسٹس قاضی فائز عیسیٰ کے وکلاء نے نظر ثانی درخواست پر مشاورت شروع کر دی۔ ادھر پاکستان بار کونسل نے بھی ایف بی آر کی تحقیقات کے خلاف نظر ثانی درخواست دائر کرنے کا فیصلہ کر لیا ہے۔ مزید تفصیلات جان لیتے ہیں امانت گشکوری سے۔ جی امانت، بتائیے گا ہمیں۔ جی، جسٹس قاضی فائز عیسیٰ کے خلاف صدارتی ریفرنس جو قرار دے دیا تھا، سپریم کورٹ کی طرف سے یہ ہدایت کی گئی تھی انکم ٹیکس ملاحظے وہ جسٹس قاضی فائز عیسیٰ کی اہلیہ اور ان کے بچوں کے حوالے سے وہ ایف بی آر کو بھیجے جائیں گے، اور ایف بی آر کو 7 دن کے اندر جسٹس قاضی فائز عیسیٰ کی اہلیہ اور بچوں کو نوٹس جاری کرنے کی ہدایت کی گئی ہے۔ اس کی جانب سے ہمارے ذرائع کے مطابق جسٹس قاضی فائز عیسیٰ کی اہلیہ اور بچوں کو جو معاملہ بھیجا گیا ہے ایف بی آر کو، وہ سپریم کورٹ میں اس کے خلاف نظر ثانی جو ہے درخواست وہ دائر کی جائے گی، اور جسٹس قاضی فائز عیسیٰ اور ان کی اہلیہ کے وکلاء ہیں انہوں نے مشاورت سے شروع کر دی ہے۔ اور دوسری جانب پاکستان بار کونسل نے بھی ایف بی آر کو معاملہ بھیجنے پر نظر ثانی درخواست دائر کرنے کا فیصلہ کیا ہے، اور عابد ساکی جو کہ وائس چیئرمین ہے پاکستان بار کونسل کے، انہوں نے ہمیں بتایا، ہماری ان سے بات ہوئی، ان کا یہ کہنا ہے کہ جب سپریم کورٹ کا تفصیلی فیصلہ آ جائے گا تو وہ اس کے بعد ایف بی آر کو معاملہ بھیجنے کے خلاف نظر ثانی درخواست دائر کریں گے۔ ان کا مزید یہ بھی کہنا تھا کہ ایف بی آر نے پہلے بھی ان سے تحقیقات کی ہیں اور جیسے قاضی فائز نہیں کیا گیا، اور دباؤ میں ہوتے ہوئے ایف بی آر سے ہمیں ان کی امید نہیں ہے۔ سپریم کورٹ کا مختصر جب تو تفصیل نظر ثانی درخواست سپریم کورٹ میں دائر کی جی امانت، بہت شکریہ اپڈیٹ کرنے کے لیے۔ تو آپ کو بتا رہے ہیں جسٹس قاضی فائز عیسیٰ کے خلاف ریفرنس کا عدم ہونے کا معاملہ، جسٹس قاضی فائز عیسیٰ کی اہلیہ اور بچوں کا معاملہ ایف بی آر کو بھیجنے کے خلاف نظر ثانی درخواست دائر کی جائے گی۔ جسٹس قاضی فائز عیسیٰ کے وکلاء نے نظر ثانی درخواست پر مشاورت بھی شروع کر دی ہے۔ ادھر پاکستان بار کونسل نے بھی ایف بی آر کی تحقیقات کے خلاف نظر ثانی درخواست دائر کرنے کا فیصلہ کر لیا ہے۔ آپ کو بتا رہے ہیں جسٹس قاضی فائز عیسیٰ کے خلاف ریفرنس کا عدم ہونے کا یہ معاملہ ہے، اور جسٹس قاضی فائز عیسیٰ کی اہلیہ اور بچوں کا معاملہ ایف بی آر کو بھیجنے کے خلاف نظر ثانی درخواست دائر کی جائے گی۔ جسٹس قاضی فائز عیسیٰ کے وکلاء نے نظر ثانی درخواست پر مشاورت شروع کر دی ہے۔ ادھر پاکستان بار کونسل نے بھی ایف بی آر کی تحقیقات کے خلاف نظر ثانی درخواست دائر کرنے کا فیصلہ کر لیا ہے۔ تفصیلی فیصلہ جب آئے گا اس فیصلے کے بعد یہ درخواست دائر کی جائے گی، اور اس حوالے سے آپ کو بتا رہے ہیں کہ جسٹس قاضی فائز عیسیٰ کی اہلیہ اور بچوں کا معاملہ بھی ایف بی آر کو بھیجنے کے خلاف نظر ثانی درخواست دائر کی جائے گی۔ نیب بلوچستان نے سابق وزراء اعلیٰ بلوچستان نواب ثناء اللہ زہری اور عبدالقدوس بزینجو کو طلب کر لیا ہے۔ دونوں وزراء اعلیٰ کو مبینہ کرپشن کیس کی تحقیقات کے سلسلے میں 27 جون کو نیب آفس طلب کیا گیا ہے۔ 27 جون کو نیب آفس میں طلب کیا گیا۔ نیب بلوچستان نے سابق وزراء اعلیٰ بلوچستان نواب ثناء اللہ زہری اور عبدالقدوس بزینجو کو طلب کیا ہے، اور دونوں وزراء اعلیٰ کو مبینہ کرپشن کیس کی تحقیقات کے سلسلے میں 27 جون کو نیب آفس میں طلب کیا گیا۔ مبینہ کرپشن کیس ہیں جن کی تحقیقات کی جائے گی، اور 27 جون کا ٹائم دیا گیا ہے، ڈیٹ دی گئی ہے۔ 27 جون کو نیب آفس میں طلب کیا جائے گا۔ نیب بلوچستان نے سابق وزراء اعلیٰ بلوچستان نواب ثناء اللہ زہری اور عبدالقدوس بزینجو کو طلب کیا ہے۔ بلوچستان کی محرومیہ اور 18ویں ترمیم کے معاملے پر اسلام آباد میں جمعیت علماء اسلام بلوچستان کے زیر اہتمام آل پارٹیز کانفرنس جاری ہے۔ مولانا فضل الرحمان کے زیر صدارت کل جماعتی کانفرنس میں حکومت کے سابق اتحادی سردار اختر بینگل بھی شریک ہیں۔ کانفرنس میں پی کے میپ سے سینیٹر عثمان کاکڑ، نیشنل پارٹی سے سینیٹر میر شاہی کبیر، سینیٹر محمد مالک شریک ہیں۔ اے پی سی میں بلوچستان حکومت کو ٹف ٹائم دینے اور بجٹ میں بلوچستان کو نظر انداز کرنے کے بعد کی حکمت عملی پر مشاورت بھی کی جا رہی ہے۔ تو آپ کو بتا رہے ہیں بلوچستان کی محرومیہ اور 18ویں ترمیم کے معاملے پر اسلام آباد میں جمعیت علماء اسلام بلوچستان کے زیر اہتمام آل پارٹیز کانفرنس جاری ہے۔ مولانا فضل الرحمان کی زیر صدارت کل جماعتی کانفرنس میں حکومت کے سابقہ اتحادی سردار اختر بینگل بھی شریک ہیں۔
कॉन्फ्रेंस में पीके मैप से सेनेटर उस्मान काकर, नेशनल पार्टी से सेनेटर मीर शाही कबीर, सेनेटर मोहम्मद मालिक भी शरीक हैं। एपीसी में बलोचिस्तान हुकूमत को टफ टाइम देने और बजट में बलोचिस्तान को नजरअंदाज करने के बाद की हिकमत अमली पर मुशावरत की जा रही है। ये कॉन्फ्रेंस जारी है जिसकी सदारत फजलुर रहमान कर रहे हैं और बलोचिस्तान की महरूमिया और 18वीं तरमीम के मामले पर इस्लामाबाद में जमीयत उलमा इस्लाम बलोचिस्तान के ज़ेर तमाम ऑल पार्टीज़ कॉन्फ्रेंस का इनेकाद किया गया और ये कॉन्फ्रेंस अभी जारी है। मौलाना फजलुर रहमान की ज़ेर सदारत कुल जमाती कॉन्फ्रेंस में हुकूमत के इत्तेहादी साबिका इत्तेहादी जो थे सरदार अख्तर मैंगल भी शरीक हैं और कॉन्फ्रेंस में पीके मैप से सेनेटर उस्मान काकर, नेशनल पार्टी से सेनेटर मीर शाही कबीर और सेनेटर मोहम्मद मालिक शरीक हैं। जबकि एपीसी में बलोचिस्तान हुकूमत को टफ टाइम देने और बजट में बलोचिस्तान को नज़रअंदाज करने के बाद की हिकमत अमली पर मुशावरत भी की जा रही है। तो आपको अपडेट कर रहे हैं बलोचिस्तान की महरूमिया और 18वीं तरमीम के मामले पर इस्लामाबाद में जमीयत उलमा इस्लाम बलोचिस्तान के ज़ेर तमाम ऑल पार्टीज़ कॉन्फ्रेंस जारी है। उस्मान खान हमारे साथ मौजूद हैं। उस्मान, कॉन्फ्रेंस का अहवाल बताइएगा। बिल्कुल, बलूचिस्तान के मसाइल का ये मामला है और जमीयत उलमा इस्लाम के ज़ेर तमाम बलूचिस्तान से मुतल्लिक़ ऑल पार्टीज़ कॉन्फ्रेंस जारी है। इसकी सदारत JUI के सरबराह मौलाना फजलुर रहमान कर रहे हैं और इस कॉन्फ्रेंस की अहम बात यह है कि हुकूमत के जो नाराज़ है इत्तेहादी जमात के सरबराह सरदार अख्तर मैंगल भी इस कॉन्फ्रेंस में शरीक है, जबकि उसके साथ ही साथ जमीयत उलमा इस्लाम की बलूचिस्तान की क़यादत और बलूचिस्तान से ताल्लुक़ रखने वाली जो अपोजिशन जमातें हैं जिनमें कौमी वतन पार्टी है, पख्तूनख्वा मिली अवामी पार्टी है, नेशनल पार्टी है, अवामी नेशनल पार्टी है, जमात अहले हदीस है और दीगर जमातों के जो सूबाई कायदीन हैं वो भी आज की ऑल पार्टीज़ कॉन्फ्रेंस में शरीक है। और आज की ऑल पार्टीज़ कॉन्फ्रेंस की सदारत मौलाना फजलुर रहमान कर रहे हैं और उन्होंने अपने इब्तदाई कलमात में जो है वो बलूचिस्तान का तमाम तर जो सूरत हाल है उससे जो है वो शुरका को आगाह किया और उन्होंने एजेंडा पेश किया। जबकि हमारे ज़राए के मुताबिक इसकी आज की ऑल पार्टीज़ कॉन्फ्रेंस में सूबाई खुद मुख्तारी 18वीं आइन में तरमीम और NFC के अवार्ड का मामला जो है वो ज़ेर बहस रहेगा, जिस पर तमाम तर अपोजिशन जमातें अपनी मुश्तरका हिकमत अमली तय करेंगे। साथ ही साथ क्योंकि सरदार अख्तर मैंगल हुकूमत के एक अहम इत्तेहादी जमात थे जिनका ताल्लुक भी बलूचिस्तान से है और उन्होंने चंद रोज़ कबल कौमी असम्बली के इजलास में जो है हुकूमत से अलहदगी का ऐलान किया था। उसके बाद उनकी पोजीशन जो है वो वाजिया नहीं हो रही थी कि वो हुकूमत की तरफ जाएंगे या पोजीशन की तरफ जाएंगे। तो उसके जो सरबराह है उस जमात के सरदार अख्तर मैंगल वो भी आज की सरदार अख्तर मैंगल भी इस कॉन्फ्रेंस में शरीक हैं। उस्मान, बहुत शुक्रिया आपका। वफाकी वज़ीर परवेज़ खटक की क़यादत में आज हुकूमती वफ़द अख्तर मैंगल से मुलाकात करेगा और इस मुलाकात में 6 नुकाती एजेंडे पर अमल दरामद पर भी बातचीत होगी। मुलाकात में BNP को मनाने की कोशिश की जाएगी। अवैस कियानी से तफसीलात जानते हैं। अवैस, बताइएगा। जी बिल्कुल, जो गुज़िश्ता रोज़ कोर कमेटी का इजलास हुआ था उससे पहले जो मुज़ाकराती कमेटी जिसको लीड कर रहे हैं, टास्क दिया गया परवेज़ खटक, उनकी वज़ीर-ए-आज़म को ब्रीफिंग भी दी गई और कोर कमेटी के इजलास में तमाम इत्तेहादियों के हवाले से जिनको मसाइल दरपेश हैं, खुसूसन जो BNP मैंगल ग्रुप जो है उनके हवाले से बातचीत हुई है और वज़ीर-ए-आज़म ने कहा कि तमाम इत्तेहादी हमारे लिए अहम है और इनके तमाम तर तहफ़्फ़ुज़ात दूर किए जाएंगे। इसी सिलसिले में कल हमारे ज़राए बता रहे हैं कि परवेज़ खटक का टेलीफोनिक रब्ता भी हुआ है सरदार अख्तर मैंगल के साथ और आज जो है इम्कान जाहिर किया जा रहा है कि वो एक कॉन्फ्रेंस में शरीक हैं। उसके बाद शाम को इम्कान जाहिर किया जा रहा है कि दोपहर या शाम तक जो है ये एक मुलाकात होगी। परवेज़ ने टाइम लिया था और अख्तर मैंगल ने कहा था कि हमारे दरवाजे हमेशा बलूचिस्तान की जो रवायत है कि खुले हुए हैं। तो इस सिलसिले में आज जो हुकूमती वक्त है वो जाएगा अख्तर मैंगल के पास और जो 6 नुकात हैं जो उनकी डिमांड्स हैं, 6 जो नुकात की अमल दरामद के हवाले से जो जायजा लिया जाएगा और उस हवाले से तमाम तर तहफ़्फ़ुज़ात सुने भी। वज़ीर-ए-आज़म इमरान खान का खुसूसी पैगाम भी पहुंचाया जाएगा। तमाम तहफ़्फ़ुज़ात सुने जाएंगे। अवैस, बहुत शुक्रिया। इस्लामाबाद हाई कोर्ट में शुगर मिल्स एसोसिएशन के शुगर इंक्वायरी कमीशन की रिपोर्ट के खिलाफ दरख्वास्त पर समाअत हुई। अदालत ने तहकीकात रुकवाने के लिए दिया गया हुक्म इम्तना खत्म कर दिया। मुकदमे में अटॉर्नी जनरल ने अपने दलाइल मुकम्मल करते हुए अदालत से इस्तदा की कि शुगर मिल्स की दरख्वास्त मुस्तरद कर दी जाए। मजीद क्या तफसीलात हैं जान लेते हैं एहतशाम कियानी से। जी एहतशाम, हमें अपडेट कीजिएगा। देखिए, आज की समाअत में अटॉर्नी जनरल ने वफाक की जानिब से दलाइल दिए हैं और उन्होंने अदालत से इस्तदा की है कि शुगर मिल्स एसोसिएशन की जो दरखास्त है उसे खारिज कर दिया जाए। उन्होंने ये मौक़िफ़ इख्तियार किया कि वफाकी हुकूमत की जानिब से कमीशन तश्कील दिया गया है और वफाकी हुकूमत ये कमीशन तश्कील दे सकती थी। ये भी उनकी जानिब से कहा गया कि इस कमीशन को मुतासिब कहा जा रहा है, हालांकि अपने इत्तेहादियों और साथियों के खिलाफ
بھی اس کمیشن کو نے رپورٹ جو ہے وہ وزیر اعظم کو پیش کی اور اپنے اتحادیوں کے ساتھ یا اپنے جو پارٹی کے لوگ ہیں ان کے خلاف کارروائی کرنا مشکل کام تھا. اس کے لیے عزم چاہیے ہوتا ہے. جس عزم کے ساتھ یہ کمیشن تشکیل دیا گیا اور اس کی رپورٹ آئی, انہوں نے عدالت سے یہ درخواست مسترد کرنے کی استدعا کی, جس کے بعد ان کے دلائل مکمل ہوئے تو جو وکیل ہیں شوگر ملز ایسوسی ایشن کے, ان کی جانب سے عدالت سے جی احتشام, بہت شکریہ اپڈیٹ کرنے کے لیے. اور یہاں آپ کو بتائیں لاہور کا جناح ہسپتال میدان جنگ بن گیا. مریض کو آکسیجن نہ ملنے پر لواحقین اور انتظامیہ میں جھگڑا ہو گیا. لڑائی میں ڈنڈوں اور گھوسوں کا آزادانہ استعمال بھی کیا گیا ہے. تو آپ کو بتا رہے ہیں کہ یہ لڑائی ہوئی ہے آکسیجن نہ ملنے پر. مزید تفصیلات جان لیتے ہیں بسام سلطان سے. جی بسام سلطان, بتائیے گا یہ کیا معاملہ ہے؟ جی بالکل, کرونا مریضوں کے لیے ہسپتالوں کے اندر جو سہولیات کا فقدان اب تک برقرار ہے. ہسپتالوں کے اندر ایک جانب جو بیڈ اور وینٹیلیٹر ہیں ان کی کمی ہے, تو دوسری جانب اب آکسیجن کی بھی جو ہے وہ کمی دیکھنے میں آ رہی ہے. فوٹیجز کے اندر جو ہے وہ واضح طور پر دیکھا جا رہا ہے کہ لواحقین اور انتظامیہ کے درمیان جو ہے وہ لڑائی ہو رہی ہے. معاملہ یہ ہے کہ جو لواحقین تھے ان کے مریض کو جو ہے وہ آکسیجن نہ ملنے پر ان کی جانب سے مطالبہ کیا گیا کہ جو آکسیجن ہے وہ فراہم کی جائے, مگر آکسیجن کی فراہمی نہ ہونے کے اوپر جو ہے وہ لواحقین کی جانب سے جھگڑا کیا گیا, جس کے باعث جو ہے وہ ڈنڈے اور لاتیں جو ہے وہ ادھر چلتی رہیں اور بالکل جو ہسپتال کا ڈیکورم تھا اس کو مکمل طور پر جو ہے وہ. جی بسام, بہت شکریہ اپڈیٹ کرنے کے لیے. وزیر اعظم عمران خان نے کل سے ملکی فضائی حدود عالمی پروازوں کے لیے جزوی طور پر کھولنے کا اعلان کر دیا. ٹویٹر پیغام میں وزیر اعظم عمران خان کا کہنا ہے یہ اہتمام خاص طور پر ہمارے ان اوورسیز مزدوروں کے لیے کیا جا رہا ہے جو سب سے زیادہ وبا کی زد میں آئے مگر اپنے حوصلے سے قوم کے فخر کا سامان بنے رہے. گھر واپسی پر ہم آپ کا خیر مقدم کرتے اور یقین دلاتے ہیں کہ حکومت سے جو کچھ بھی بن پڑے گا. وزیر اعظم نے مزید لکھا, وبا کے دوران سمندر پار بسنے والی پاکستانی کمیونٹی نے بیرون ملک مقیم اپنے بہن بھائیوں کی مدد کے لیے جس بے لوث سخاوت کا مظاہرہ کیا وہ لائق تحسین ہے. بہت سی ایسی مثالیں دستیاب ہیں جن سے یہ صاف ظاہر ہے کہ ضرورت مند افراد کا ہاتھ تھامنے کے حوالے سے پاکستانی کمیونٹی کیسے متاثر کن طرز عمل کا وسیلہ بنی. کراچی میں گزشتہ ماہ کورنگی میں بینک ڈکیتی کی فوٹیج منظر عام پر آ گئی. فوٹیج میں ملزمان کو موٹر سائیکلوں پر آتے اور پھر فرار ہوتے دیکھا جا سکتا ہے. 6 ملزمان 3 موٹر سائیکلز پر آئے اور فرار ہوئے. ملزمان کی گرفتاری گزشتہ رات کورنگی پولیس نے ظاہر کی, جبکہ ملزمان کے قبضے سے 90 لاکھ روپے بھی برآمد کر لیے گئے. تو آپ کو بتا رہے ہیں کراچی میں گزشتہ ماہ کورنگی میں بینک ڈکیتی کی CCTV فوٹیج منظر عام پر آ گئی ہے. مظفر گڑھ کے علاقے خان گڑھ موزہ جلال آباد کے راستے کے تنازع پر 2 گروہوں میں جھگڑا ہوا ہے. آزادانہ اینٹوں کا استعمال کیا گیا. جھگڑے میں 10 افراد شدید زخمی ہوئے. عامر ڈوگر سے تفصیلات جانتے ہیں. عامر, بتائیے گا کیا سچویشن ہے ابھی؟ جی بالکل ایسا ہی ہے کہ مظفر گڑھ کا علاقہ ہے, یہ نواحی علاقہ تھانہ خان گڑھ موزہ جلال آباد میں یہ واقعہ جو اب سے کچھ دیر قبل جو وہ پیش ہے اور اس وقت بھی علاقے میں شدید کشیدگی جو پائی جاتی ہے. پولیس جو ابھی تک نہیں پہنچ سکی. 2 گروپوں میں راستے کے تنازع پر یہ واقعہ جو پیش آیا, جہاں پر آزادانہ لاتوں موقعوں کے علاوہ اس کے اینٹوں کا بھی آزادانہ استعمال جو ہے وہ کیا گیا اور اس کے نتیجے میں 10 افراد جو زخمی ہو گئے. ریسکیو کی جانب سے ان 10 افراد کو ڈسٹرکٹ ہیڈ کوارٹر اسپتال مظفر گڑھ جو ہے وہ منتقل کر دیا گیا اور اس وقت علاقے میں شدید کشیدہ ماحول جو ہے وہ پایا جاتا ہے. ٹھیک ہے عامر, بہت شکریہ. اب کچھ بات کرونا وائرس کی, جس کے وار تیز ہو گئے. ملک میں ایک دن میں ریکارڈ 153 افراد جان کی بازی ہار گئے. ہلاکتوں کی تعداد 3382 تک پہنچ گئے. 24 گھنٹوں میں 6604 نئے کیسز بھی سامنے آ گئے. ملک میں کرونا کیسز کی تعداد 1,71,666 ہو گئی ہے. تفصیلات جانیے اس رپورٹ میں. ملک میں کورونا کے حملے جاری ہیں. نیشنل کمانڈ اینڈ آپریشن سینٹر کے مطابق گزشتہ 24 گھنٹوں میں مزید 6604 نئے کیسز سامنے آنے کے بعد کورونا کیسز کی تعداد 1,71,666 ہو گئی ہے. نیشنل کمانڈ اینڈ آپریشن سینٹر کے مطابق گزشتہ 24 گھنٹوں میں کورونا سے 153 افراد جاں بحق, جبکہ مجموعی طور پر ہلاکتوں کی تعداد 3,382 ہو گئی ہے. اب تک کورونا سے متاثرہ 63,504 افراد صحت یاب ہو چکے ہیں. کورونا کے سب
सबसे ज्यादा केसेस सिंध में 65,163 हैं। पंजाब में कोरोना केसेस की तादाद 64,216, जबकि खैबर पख्तूनख्वा में केसेस की तादाद 20,790 तक पहुंच गई है। बलूचिस्तान में 9,162, इस्लामाबाद में कोरोना मरीजों की तादाद 10,279 हो गई है। गिलगित बल्तिस्तान में कोरोना मरीजों की तादाद 1,253 और आजाद कश्मीर में कोरोना केसेस की तादाद 803 हो गई है। मुल्क भर में कोरोना के एक्टिव केसेस की तादाद 1,04,780 है। सबसे ज्यादा पंजाब में 44,904, सिंध में 31,225 एक्टिव केसेस हैं। खैबर पख्तूनख्वा में 14,378, इस्लामाबाद में 7,414 और बलूचिस्तान में 5,773 एक्टिव केसेस हैं। आजाद कश्मीर में 469 और गिलगित बल्तिस्तान में एक्टिव केसेस की तादाद 416 है। डेरा गाजी खान टीचिंग हस्पताल के सीनियर डॉक्टर चेस्ट स्पेशलिस्ट खालिद मसूद कसरानी कोरोना वायरस से जंग लड़ते इंतकाल कर गए। चंद रोज कबल कोरोना वायरस से मुतासिर होने पर उन्हें तैयब उर्दगान हस्पताल में वेंटिलेटर पर रखा गया था। तफसीलात जानते हैं ब्यूरो चीफ ज़ीशान सफदर से। जी ज़ीशान, बताइएगा। जी बिल्कुल, ये एक अफसोसनाक खबर सामने आई है। डॉक्टर खालिद मसूद जो कि डेरा गाजी खान टीचिंग हॉस्पिटल के सीनियर डॉक्टर्स थे और चेस्ट और दमा के स्पेशलिस्ट भी थे, जिनको चंद रोज कबल कोरोना वायरस में मुब्तला हुए, जिसके बाद उनकी हालत खराब होने पर उनको तैयब उर्दगान हॉस्पिटल में रखा गया था इमरजेंसी में। चंद रोज कबल वो वेंटिलेटर्स पर कोरोना से जंग लड़ते रहे, लेकिन आज वो जो है उनकी डेथ हो चुकी है। आज के रोज वो कोरोना वायरस से जंग लड़ते ज़ीशान, बहुत शुक्रिया आपका। कराची में लॉकडाउन को अवाम और कानून नाफिज करने वाले इदारों ने हवा में उड़ा दिया। क़य्यूमाबाद के इलाके में रास्ते खुले हैं, अवाम की नकलो हरकत मामूल के मुताबिक जारी है। दानियाल सैयद से तफसीलात जानते हैं। दानियाल, बताइएगा। जी बिल्कुल, शहर कायद के मुख्तलिफ अजला में सेलेक्टिव लॉकडाउन का तीसरा दिन है। क़य्यूमाबाद एरिया में मैं मौजूद हूँ, जिसकी 5 गलियों को सील किया गया था, और जिन गलियों को सील किया गया है उनके मनाजिर सज्जाद मेरे कैमरामैन अगर दिखाएं कि कोई यहाँ पे इंतज़ामात जो हैं वो नहीं किए गए हैं, और मुकम्मल जो गलियाँ हैं खुली हुई हैं, किसी किस्म के कोई बैरियर या कनातें लगाकर सील नहीं किया गया है। तमाम दुकानें, कारोबार ज़िंदगी जो है वो यहाँ पर बहाल है। हुकूमती जो दावे थे कि जो सेलेक्टिव जो हॉट स्पॉट जिन इलाकों को करार दिया गया, जिन यूसीज़ को करार दिया गया, वहाँ पर पुलिस तैनात होगी, रेंजर्स तैनात होगी, लेकिन इस किस्म के कोई मनाजिर हमें नहीं दिखाई दे रहे हैं। तमाम की तमाम तर दुकानें जो हैं वो यहाँ पर खुली हुई हैं। लॉकडाउन को सिरे से नज़रअंदाज किया गया है। तमाम गलियाँ खुली हुई हैं, कारोबार ज़िंदगी जो है वो बहाल है, और दावा ये किया जा रहा था कि तमाम गलियों को, जो मुतासरा गलियाँ हैं उनको सील किया जाएगा, लेकिन यहाँ पर ना तो कोई इंतज़ामात हैं। शहरियों ने भी सेलेक्टिव लॉकडाउन को नज़रअंदाज किया है। हुकूमती जो इक़दामात थे उनको हवा में उड़ाया है, और साथ ही साथ जो कानून नाफिज करने वाले इदारे हैं जिनका काम था कि इन इलाकों में सख्ती की जाए, लोगों को घरों में महसूस रखा जाए, वो भी यहाँ से मुकम्मल तौर पर गायब दिखाई देते हैं। बच्चे खेल रहे हैं, चहलकदमी लोगों की जारी है, नकलो हमल पे पाबंदी आयद की गई थी, लेकिन तमाम अपडेट करने के लिए। हैदराबाद में दूसरे रोज भी स्मार्ट लॉकडाउन में सख्ती ना की जा सकी, सिर्फ चंद गलियों को बंद किया गया, लोगों की नकलो हरकत को महदूद ना किया जा सका। इसी हवाले से मजीद बात कर लेते हैं अली हमजा से। जी अली, हमें अपडेट कीजिएगा। बिल्कुल, हैदराबाद में स्मार्ट लॉकडाउन का आज दूसरा रोज़ है, और दूसरे रोज़ भी जो स्मार्ट लॉकडाउन पर अमल दरामद है वो मुकम्मल तौर पर कहीं भी होता हुआ दिखाई नहीं दे रहा है, और लग यूँ रहा है ये स्मार्ट लॉकडाउन जो है वो बराए नाम है। बेशतर जो इलाके हैं उनकी गलियां मुकम्मल तौर पर खुली हुई हैं, जबकि चंद इलाके ऐसे हैं जिनकी चंद गलियां खारदार तार लगा के बंद की गई हैं। इस वक्त भी आप देख सकते हैं मैं लतीफ़ाबाद नंबर 6 के इलाके में मौजूद हूं, जहां पर गली के एक हिस्से को खारदार तार लगा के बंद तो कर दिया गया है, लेकिन जो इलाका है वो मुकम्मल तौर पर खुला हुआ है। न सिर्फ इस इलाके से दूसरे इलाके के लोग आ रहे हैं और जा रहे हैं, बल्कि दूसरे शहर के लोग भी हमने ये देखा कि इस इलाके में आ रहे हैं। तो जो ज़िले इंतज़ामिया वो मुकम्मल तौर पर नाकाम नज़र आ रही है, ना तो समाजी फासले का कहीं पर अमल दरामद होता हुआ दिखाई दे रहा है। बहुत शुक्रिया आपका। साहने बल्दिया फैक्ट्री आतिशज़दगी का मरकजी मुलजिम MQM का कारकुन जुबैर उर्फ चरिया भी कोरोना वायरस का शिकार हो गया। पुलिस ने जुबैर चरिया से मुतालिक रिपोर्ट इंसदाद दहशतगर्दी अदालत में जमा करा दी है। अदालत ने केस की समाअत 25 जून तक मुलतवी कर दी है। तो आपको अपडेट कर रहे हैं, सानिया बल्दिया फैक्ट्री आतिशज़दगी का मरकजी मुलजिम MQM का रुकन जुबैर उर्फ चरिया भी कोरोना वायरस का शिकार हो गया।
कराची के सिंध सर्विसेज अस्पताल में 100 बेड्स पर मुश्तमिल आइसोलेशन वार्ड की तैयारियां आखिरी मराहिल में शामिल हैं। वज़ीर आला सिंध आइंदा हफ्ते आइसोलेशन वार्ड का इफ्तिताह करेंगे। इरफान अब्बासी से तफसीलात जानते हैं। इरफान बताइएगा। जी बिल्कुल, कराची के अंदर कोरोना वायरस के जो मरीज़ हैं उनकी बढ़ती हुई तादाद के पेश नज़र महकमा सेहत सिंध कोशिश कर रही है कि तमाम अस्पतालों के अंदर ना सिर्फ आइसोलेशन वार्ड कायम किए जाएं बल्कि ICU भी जो गैर फाल थे वो फाल किए जाएं और साथ ही नए जो ICU हैं वो भी तामीर किए जाएं। ये मेरे बिल्कुल पीछे बिल्डिंग जो है यहाँ पर बाकायदा तौर पर आइसोलेशन वार्ड कायम कर दिया गया है। तमाम तैयारियाँ इसकी मुकम्मल कर ली गई हैं। यहाँ 27 बेड का ICU भी कायम किया जा रहा है और साथ ही तकरीबन 100 बेड लगाए गए हैं आइसोलेशन वार्ड के लिए, ताकि अगर खुदा न खास्ता मरीज़ों की तादाद बढ़ती है तो फौरी तौर पर यहाँ सिंध सर्विसेज अस्पताल के अंदर इनको मुंतकिल किया जाए। यहाँ पर कोरोना के टेस्ट भी किए जाएंगे और बताया जा रहा है कि काम तकरीबन मुकम्मल हो चुका है। 3 से 4 रोज़ में वज़ीर आला सिंध बाकायदा तौर पर यहाँ पर इस वार्ड का इफ्तिताह करेंगे और कोशिश की जा रही है कि ना सिर्फ सर्विसेज अस्पताल बल्कि जो दीगर अस्पताल हैं वहाँ भी आइसोलेशन वार्ड कायम किया जाए और जो कोरोना के टेस्ट लोगों को बहुत शुक्रिया आपका। पेशावर में पेट्रोल पंप्स पर पेट्रोल दस्तयाब नहीं और जहां कहीं मिल रहा है वहां पर लोगों का रश नजर आ रहा है। इसी हवाले से मजीद तफसीलात जान लेते हैं अजमत अली शाह से। जी अजमत, बताइएगा क्या सूरत हाल है? जी बिल्कुल, मुल्क भर की तरह खैबर पख्तूनख्वा में भी ताहाल पेट्रोल कई इस तरह के अब भी पेट्रोल पंप्स मौजूद हैं जहां पर पेट्रोल नहीं है और किल्लत है उसकी। आप मेरे घर में देख सकते हैं कि मैं इस वक्त पेशावर के एक पेट्रोल पंप में मौजूद हूं जहां पर पेट्रोल जो है वो नहीं मिल रहा है। जब इनसे हमारी बात हुई तो उनका यही कहना था कि जो पेट्रोल है वो अभी तक उनको यानी कि नहीं आया है, जबकि दीगर जो PSO पंप्स हैं या दीगर शेल के कुछ पंप्स हैं वहाँ पर जो है वो पेट्रोल मौजूद है, लेकिन लोग जो हैं वो लंबी कतारों में अपने पेट्रोल हासिल कर रहे हैं। जी बहुत शुक्रिया अपडेट करने के लिए। आपको बताएं कि कंबर में भी 20 रोज़ बाद भी पेट्रोल दस्तयाब नहीं है। पेट्रोल की अदम दस्तयाबी से अवाम को शदीद मुश्किलात का सामना है। शहर में पेट्रोल 120 से 150 रुपए फी लीटर में ब्लैक में फरोख्त किया जा रहा है। इखलाक चांडियो हमारे साथ मौजूद हैं। इखलाक, बताइएगा क्या सूरत हाल है? वफाकी हुकूमत की जानिब से पेट्रोल की मसनूआत की कीमतों में कमी कर दो है 20 रोज़ तो गुजर गए, लेकिन सिंध के ज़िला कंबर की बात की जाए तो सिंध के ज़िला कंबर में जो है 20 रोज़ से जो है यहाँ पर पेट्रोल की जो है किल्लत बरकरार है। यहाँ पर मुख्तलिफ शहरों से यहाँ कंबर शहर समेत गिरदोनवा के जो पेट्रोल डलवाने के लिए यहाँ पर लोग आ रहे हैं, तो वहाँ पर पेट्रोल जो है वो नहीं मिलने की वजह से उनको परेशानी का सामना करना पड़ रहा है। हमने जब यहाँ पे शहरियों और जो पेट्रोल डलवाने लोगों से बात की, उनका ये कहना है कि जब पेट्रोल महंगा होता है तो सारे पेट्रोल पंप से मुकम्मल तौर पर खुले होते हैं, अगर बंद होता जो है कम होता है तो सारे पेट्रोल मालिकान जो है वो अपने पेट्रोल पंप को बंद कर दिया जाता है, जिसकी वजह से हमारे साथ बड़ी नाइंसाफी होती है। उनका मजीद ये भी कहना था कि वफाकी हुकूमत की जानिब से अभी तक जो है पेट्रोल की कमी जो बरकरार है उस पर कोई कंट्रोल नहीं किया गया है, जिसकी वजह से हमें परेशानी से दो चार। उनका मजीद ये भी कहना है कि जो बाहर जो दबों पर यहाँ पर जो फरोख्त कर रहे हैं वो ब्लैक पर फरोख्त कर रहे हैं लोग, जो फी लीटर पेट्रोल से तो जो मिल रहा है तो वहाँ से जो लेकर आ रहे हैं तो वहाँ पर जो है 76 रुपए से लेकर आ रहे हैं। बहुत शुक्रिया आपका। लाहौर में भी पेट्रोल की किल्लत बरकरार है। डीलर्स का कहना है कि ऑयल मार्केटिंग कंपनियां अब भी तलब के मुताबिक पेट्रोल पंप्स को सप्लाई नहीं दे रही। 20,000 रोजाना तलब वाले पंप्स को 5-5 हज़ार लीटर सप्लाई दी जा रही है। मजीद तफसीलात जान लेते हैं शहजाद खान अब्दाली से। जी शहजाद खान, बताइएगा। जी बिल्कुल, शहर में पेट्रोलियम मसनूआत की किल्लत ताहाल बरकरार है। इस हवाले से आपको बताते चलें, शहर के मुतअद्दिद पेट्रोल पंप्स पर अब भी जो पेट्रोलियम कंपनियां हैं वो तलब के मुताबिक सप्लाई जो है वो नहीं दी जा रही। शहरी खार हो रहे हैं और तब्दीली सरकार जो है वो ख्वाब खरगोश के मज़े ले रही है। उनसे बात करते हैं इस हवाले से। भजन फरमाइएगा, कहाँ से आप आ रहे हैं? ऐसी बाइक को धक्का लगा के ले जा रहे हैं आप? बॉस, मैं एक राइडर हूँ और अपने रिज़्क की तलाश में निकला हूँ, तो इस वक्त मेरे पास इतना पेट्रोल मौजूद है कि रिज़र्व बाइक, और मेरे सामने वो गाड़ी वाले को पेट्रोल दे रहे हैं लेकिन मुझे नहीं दिया। आपने इस शहरी का मैसेज सुना, ये क्रीम की बाइक चलाते हैं और इसके हलाल कमाते हैं। इनका ये कहना है कि शहर के जी बहुत शुक्रिया अपडेट करने के लिए। खोजर खान से ताल्लुक़ रखने वाले पाक फौज के शहीद हवलदार मुमताज़ हुसैन की आज 12वीं बरसी मनाई जा रही है। मुमताज़ हुसैन ने 20 जून 2008 को पन्नू आकिल में वतन दुश्मनों से लड़ते जाम शहादत नोश किया। इरफान यूनस उनकी फैमिली के साथ मौजूद हैं। इरफान, बताइएगा।
بالکل پاک فوج کے شہداء کو 24 نیوز کا سلام۔ پاک فوج کے جوان ہر دم دشمنوں سے لڑتے ہوئے اپنی جانوں کے نذرانے پیش کرتے، ایسے ہی گجرہان شہیدوں کی دھرتی 2 نشان حیدر اپنے سینے پر سجائے ہوئے گجرہان کے ایک شہید حوالدار ممتاز حسین کے گھر آج موجود ہیں۔ آج ان کی 12ویں برسی ہے۔ ممتاز حسین نے 20 جون 2008 کو پنو عقل کے مقام پر دشمنوں سے بڑی بہادری سے مقابلہ کرتے ہوئے اپنی جان کا نذرانہ پیش کیا۔ آج ان کی بیٹی ہمارے ساتھ موجود ہیں، جانتے ہیں ان سے کہ والد صاحب کی شہادت کے حوالے سے ان کے کیا جذبات ہیں۔ جی، مجھے اپنے پاپا کے جانے کا بہت افسوس ہے اور ان کی کمی ہمیں بہت زیادہ محسوس ہوتی ہے، اور مجھے اس کے ساتھ ساتھ اس بات کی بہت خوشی بھی ہے کہ میرے پاپا نے اپنے وطن کے لیے جان قربان کی ہے۔ میں اس پاپا بہت فخر کرتی ہوں کہ میں شہید ممتاز کی بیٹی ہوں۔ جی، ان کی بیٹی کے جذبات، جی کہ انہیں فخر ہے اس چیز پہ کہ وہ ممتاز حسین کی بیٹی ہے۔ بہت شکریہ آپ کا۔ بلوچستان حکومت آج آئندہ مالی سال کا بجٹ پیش کرے گی۔ صوبائی وزیر خزانہ میر ظہور بلیدی بجٹ پیش کریں گے۔ آئندہ مالی سال کے بجٹ کا مجموعی حجم 430 ارب روپے سے زائد رکھا گیا ہے۔ مزید تفصیلات جان لیتے ہیں رضوان سعید سے۔ جی رضوان، ہمیں بتائیے گا۔ کے مالی سال 2020-21 کا بجٹ آج پیش کیا جا رہا ہے۔ اس حوالے سے اب سے کچھ دیر بعد صوبائی کابینہ کا اجلاس ہوگا، جہاں پر اس مالی سال کے بجٹ کی جو ہے وہ منظوری دی جائے گی، جس کے بعد شام 4 بجے بلوچستان اسمبلی کا اجلاس طلب کیا گیا ہے، جہاں پر بجٹ جو ہے وہ پیش کیا جائے گا۔ صوبائی وزیر خزانہ ظہور بلیدی مالی سال 2020-21 کا بجٹ پیش کریں گے۔ حجم کی بات کی جائے تو اس سال کے مجموعی جو بجٹ ہے اس کا حجم 430 ارب روپے ہے، جبکہ 50 ارب روپے خسارہ بھی ظاہر کیا جا رہا ہے۔ امکان یہ ظاہر کیا جا رہا ہے کہ 50 ارب سے زائد کا خسارہ ہوگا۔ تعلیم اور کرنے کے لیے نیوز اسٹوڈیو سے فی الوقت اتنا ہی۔ مزید باخبر رہنے کے لیے دیکھتے رہیے 24 نیوز HD۔